सिर दा सौदा कर बैठे। नाले रांझन ते दे लगियां दीदा, नाल माही वे ते दे लगियां दीदा। असां इश्क दा कलमा भर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। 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 रांझा कावा रांझा किबला, रांझा कावा रांझा किबला, मालिक मेरा मझिया वाला। सजदा की तारा झे दिल, सजदा की तारा झे दिल। असां सिर कदमा ते धर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। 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 रांझेदा विष्णु भलेरा, चिल्ला रांझेदा विष्णु भलेरा। होया सवाया वक्त है मेरा, क्या करे सीधो जख्म मैनू, क्या करे सीधो जख्म मैनू। असां यार ते तो कल कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। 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 जीवे किस्मत कीता, लिखिया जीवे किस्मत कीता। प्याला इश्क दा भर कर पीता। रंग लगा यारा झे मैनू, रंग लगा यारा झे मैनू। जिया कुर्ब तुरा बली घर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। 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 नाल रांझन ते दे लगियां दीदा, नाल माही वे ते दे लगियां दीदा। असां इश्क दा कलमा भर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। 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 असां सिर दा सौदा कर बैठे।
हाँ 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 बाबा हाँ। जानू तू दिल जाए कर, तोखे कुछ को न थींदो, छो जो तू दिलेर खान जो दिली दोस्त आहीं। कच्चो भी तुंहिंजो आ त पक्को भी तुंहिंजो, खा पी ठठ कर, ठीक आ। मुझा जुल्म थियो, नाक थियो साईं, मुझा जुल्म थियो साईं। अरे कुछ बकत दे भी यार, पिटको कुटको कंदे साईं तव्हांजी शहज़ादे चयो मुंहिंजी न्याणीअ जी इज़त में हथ विधाइण साईं। चइबो त मूं वारो छोरो बि मूं वारा कम करतूत संभाले वेठो आहे। ॾाढो को ज़िद्दी आहे साईं। ही तव्हां छा पिया चओ? इन जो मतिलब त असां ग़रीब कंहिं दर्दा जो केरु ॿुधंदो असांजूं आऊं, केरु कंदो असांजो इंसाफ़? अरे अॻे तव्हां सां वरी कहिड़ो इंसाफ़ न आहे थियो? हाँ अचे वठी रक़म, बात पंहिंजो बंदि रख, चाहे पाण खे बि थो बदनाम करी ऐं असांखे बि। भाउ दिले न खानो भाउ जो इंसाफ़ कयो अथई। हीअ आहे मूं मिसकिन जी इज़त जी क़ीमत। इन खां बि मां तोखे वधीक थो ॾेई सघां। घुर छा घुरिजई? दौलत जायदाद या को नओं बंगलो ठाराए ॾियां? केॾो गुरूर अथव पंहिंजे लफ़्ज़नि ऐं दौलत ते। फ़िरौन बि ख़ुदा जी दवा कई हुई, पर असां ग़रीबनि जे ख़ुदा उन लाइ बि मूंसां पैदा कयो। त पोइ हिते छो आयो आहीं? वञ ॾे पंहिंजे ख़ुदा खे दां, तव्हां लाइ मसीहा पैदा करे। ए इंसानियत जे जामे में ढकियल शैतान, ज़बान बंदि कर। मुंहिंजे मौला जे शान में गुस्ताखी न कर। ख़ुदावंद इलाही जी लच बेआवाज़ अथई। तूं मरंदे, ज़रूर मरंदे, छो त तूं असांजे शान में गुस्ताखी करे असांजे जलाल खे जुंबश ॾिनी आहे। ऐं तूं असांजी गुरबत ते टोक करे रब जे जलाल खे जुंबश ॾिनी आहे। तूं फिरौन आहीं, फिरौन आहीं, फिरौन आहीं। अॼु ॾींहं ताईं कंहिं बि मुंहिंजे साम्हूं गुस्ताख थियण जी जुरत न आहे कई। तूं कहिड़े बाग जी मूरी आहे जो दिलेर खान सां तो वेर वधाई? अॼु मां तोखे ज़िंदा न छॾींदुसि। शेरू शाहू, अरे हिन खे वठी वञी ॿाहिरि वण में ॿधी एतिरा त पादर हणोसि, वरी कंहिं चङे सां वात फाड़े ॻाल्हाइण जी जुरत न करे। वठी वञोसि। वॾेरा, इहो तूं सुठो नथो करे। इहो ज़ुल्म तूं सुठो न कई वॾेरा। मुझी मुक़दस कायनात इश्क जे जज्बन खे एतिरो मस्त न कर जो मां मदहोश थी तुंहिंजी अदाउनि मथां कुर्बान थियां। कुर्बान त मां आहियां मुंहिंजा महबूब मिठा। मां तुंहिंजी सिक ऐं सुरनि में पाण खे बेजान बुत वांगुरु समाए छॾियो आहे। मां बेनूर आहियां, माज़ूर आहियां, सिर्फ़ तुंहिंजी आवाज़ जो मतवालो आहियां। कायनात तुंहिंजो आवाज़ ई मूंखे त जीअण जो सलीक़ो थो ॾे। साजन, मुंहिंजियूं अखियूं तुंहिंजी दीद आहिनि। जे तूं न हुजे नी त मां कंहिं कम जी न आहियां। केरु कंदो मुंहिंजो क़दुरु? ईअं न चओ कायनात, मुंहिंजी हर ख़्वाहिश, हर उम्मीद, हर तमन्ना तूं ई त आहीं। तूं ई त हिन बेनूर जो नूर आहीं। केॾो न सुरूर ऐं सोज़ आहे तुंहिंजी आवाज़ में साजन। ही सुर, ही आवाज़ तुंहिंजे ई दम सां आहे। न त ॿियो केरु आहे जो हिन अंधे जो क़दुरु करे? हिकु तूं ई त आहीं, हिन अंधे जे जीवन जी रोशनी। साजन, अच त पंहिंजे प्यार ते पहरा ॾेई लोकनि खां लिकाए छॾियो। कायनात प्यार कॾहिं बि लिकंदो न आहे। मां तुंहिंजे प्यार खे पंहिंजे सीने में सांढे लोक खां लिकाए छॾंदसि। चङो साजन, मां हलां थी। सुभान अल्लाह। ये चोरी के रही? ये चाचे कुर्बान जी दी हुई सोट। सोट?
अड़े तोखे केतिरा भेरा झलियो अथमि त मूंखे सोट न चवंदो कर। त छा मूंसां तुंहिंजो को बि रिश्तो न आहे? मुंहिंजा त तोसां रत ऐं रूह जा रिश्ता आहिनि भाउ। छा जोड़े भा? छाजा रिश्ता? तूं हिकु अंधो मोहताज आहीं। इन में मुंहिंजो कहिड़ो कसूर आहे भाउ? इहा त मथे मालिक जी कारीगरी आहे, जंहिं मूंखे अंधो कयो ऐं तोखे नूर ॾिनो। तूं अंधो मोहताज आहीं। अड़े तूं असांजे टुकरनि ते तो पलजी। तोखे हिन दुनिया में जीअण जो को बि हक़ नाहे, समझी? मां त सभु सम्झां थो, पर परवरदिगार खे चओ त मूंखे मारे छॾे, मूंखां मुंहिंजी ज़िंदगी खसे छॾे। परवरदिगार खे? मां छो चवां परवरदिगार खे? अड़े जे मां चाहियां न तुंहिंजो इज़राइल त मां ई बणिजी सघां थो। त पोइ देर न कर, इहो हिकु सवाब जो ॿियो बि कमु कर, मारे छॾ मूंखे। न खपे मूंखे अहिड़ी मोथाजीअ वारी ज़िंदगी जो मानी टुकर लाइ बि मूंखे मेणा था मिलनि ऐं जीअण लाइ ताना था सरणा पवनि। अहिड़ी ज़िंदगीअ खां त मौत बहितर आहे। मारे छॾ मूंखे, न खपे मूंखे अहिड़ी ज़िंदगी। इहो तुंहिंजो शौक़ बि ज़रूर पूरो कंदो। ॾिस परवरदिगार पंहिंजे मगरूर बंदन जो गुरु, जे मां अंधो आहियां त मूंखे अंधो कंहिं बणायो? ए रब्बुल इज़्ज़त, ही टोकू तुंहिंजो लिखियल मज़ाक आहे। वापसि वटि मूंखां अहिड़ी ज़िंदगी। न खपे मूंखे अहिड़ी ज़िंदगी। मारे छॾ मूंखे, वापसि वटि मूंखां ज़िंदगी। मालिक मूंखे मारे छॾ। हाणे सर कर पंहिंजे हामिन खे, ॾिसां त केरु थो तुंहिंजो मदद करे। खुदा का सवा गरीब जो कोई मददगार कोन्हे। तोखे जेको ज़ुल्म करिणो आहे कर। दलेर खान, बंद कर पंहिंजो इहो ज़ुल्म। घणे तो मज़लूम ते ज़ुल्म कयो। चओ पंहिंजे कुतनि खे त हिन मिस्किन खे आज़ादु कनि। दलेर खान, याद रख, जेकॾहिं वरी मां कंहिं मज़लूम ते ज़ुल्म थी ॾिठो माए त जड़ी पटे विझंदो साए। अच्छा
मूंसां शादी कंदी मां औरत आहियां, मूंसां अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदी तव्हांखे शर्म अचणु खपे। मां सिंधियाणी आहियां, पंहिंजी वालदेन जी मर्ज़ी खां सवाइ मां पिणे खां तुंहिंजो संग घुरी वठंदुसि। हिन ॻोठ में उहो कहिड़ो माई जो लाल आहे जेको मूंसां इनकार कंदो? पैदा थींदा जवान जेके ग़रीबनि सां थींदड़ हर ॾाढ खे ॾारे विझंदा। जेसि ताईं पैदा थियनि न तेसि ताईं मां पंहिंजे पसंदि आयल महबूब खे ज़रूर हासिल कंदुसि। अजायो वक़्तु बर्बाद न कर, मूं मां कुझु बि न वरदई। बहितर अथई त मुंहिंजो रस्तो छॾे ॾे। कहिड़ो बदनसीब पंहिंजी मंज़िल जो रस्तो छॾे ॾींदो। तूं अॼु बि मुंहिंजी आहीं, सुभाणे बि। परे थी मूंखां, कंहिंखे मजबूर करे ज़ोरी प्यार करण या किथां जी शराफ़त आहे? इहा ई त मुंहिंजी शराफ़त आहे जो मूं तोखे पसंदि कयो आहे। ऐं शहज़ोर ख़ान जंहिंखे पसंदि कंदो आहे उनखे हर क़ीमत ते हासिल कंदो आहे, हर क़ीमत ते। रक़म सां इंसान ने जानवर ख़रीद थींदा आहिनि, इंसान वॾी मुश्किल सां ख़रीद थींदा आहिनि। मुश्किल जो लफ़्ज़ मुंहिंजी ज़िंदगीअ जे किताब में लिखियल ई नाहे। शहज़ोर ख़ान जे जंबे खां केसि ताईं बचंदी मुश्किल थी। तारा साईं, तव्हांजे लाइ ख़ुशख़बरी खणी आयो हरू भरू। त पोइ जल्दी ॿुधाए, अहिड़नि ॻाल्हियुनि में देरि न कंदो कर। साईं, रबन वारी छोरी खे कारी करे गफ़ा करे छॾियोसीं। हरू भरू। अड़े कारो बि मोह या भॼी वियो? बाबा साईं, हमेशा अॻ में कारी जो सिर खणबो आहे, बाक़ी कारो तो हथी को आहे। आख़िर फ़ैसिलो ॾंड ॾामण पयो पीड़बो काॾे वेंदो जट जो पुटु हरू भरू। सोच त सफ़ा सूर वारी थी कंदड़। हाणे त रबुअ खे बि असांजे ताक़त जी ख़बर पवंदी। ॾिसूं त कंहिं वटि थो दाहीं। साईं, तव्हां खां वधि ॿियो केरु आहे जो राज जा वेही फ़ैसिला करे? कंहिंजी मजाल सरकार जो इंसाफ़ करे हरू भरू। ॿुध, तो वारी छोरी हवेली में घटि नज़र थी अचे, किथे हू बि मुहांडरी त न थी वई आहे? ईअं वरी कीअं थींदो साईं? असां ग़ुलामनि खे कहिड़ी मजाल जो मालिका ॾाढो सीनो सायूं। हरू भरू। रबुअ ते अॼु खां पोइ कड़ी नज़र रखजांइ, मतां हू वॾेरे गाज़ी खान ॾांहुं न वञे। साईं, गाज़ी खान गाज़ी खान खे खुटी खयो आहे जो तव्हांजे राज वारनि जी पुठ भराई कंदो हरू भरू। ईअं बराबरि आहे, पर हू बि अॼुकल्ह इलेक्शन में थो बीहे, मिड़ई पाण खे मोतबरड़ो थो सम्झे। बादशाह आयो साईं, उठ सां थी भोलड़ी मुक़ाबलो करे। इहो त सरकार के किताब में ई लिखियल कोन्हे हरू भरू। चङो चङो, तूं हाणे वञ शहर जो रुख रवाज ॾिस। रब्बू पुलिस में ज़रूर दाही थींदो। तूं अॻे ई सूबेदार सां मिली कम पको करे छॾ। छा समझी? साईं, ईअं ई थींदो। हरू भरू।
साजन केतिरा दफ़ा चयो मैं घर खां ॿाहिरि न कर पंहिंजी निमाश। चाचा साईं अॼु तव्हां मूंखां बेज़ार थी विया आहियो। हा बेज़ार आहियां इन ख़ातिर जो तूं असांजे महफ़िल जे लाइक़ न आहीं। अॼु खां पोइ घर खां ॿाहिरि न ॾिसां समझी। चाचा साईं तव्हां त मुंहिंजे मरहम पीउ सां मरण वक़्तु वाइदो कयो हो त मां साजन जो हर ख़्यालु रखंदुसि, उनखे का तकलीफ़ न ॾींदुसि। चाचा साईं छा उहे वाइदा ऐं इक़रार सभु विसारे छॾी सभु? छा जाड़े वाइदा ऐं इक़रार? हाँ यादि रख मरण वारे सां गॾु वाइदा ऐं इक़रार बि धूड़ में दफ़नाए छॾियमि। बसि सब्र ऐं शुक्र सां मानी जो ॾोढो खा। त छा चाचा साईं मुंहिंजो हिन मिल्कियत में को बि हिसो न आहे? छा जो हिसो? मां तुंहिंजे हिसे जे मिल्कियत खां तुंहिंजे अखियुनि ते वधि ख़र्च कयो आहे। चाचा साईं ख़ुदा वाहिदुल क़हार अथई, मता कॾहिं तो मथां बची मुसीबत न कड़कई। बुज़ुर्ग जा पुट बंदि कर इहे पिट ऐं पाराता कया आहिनि बेइज़तो। आइंदा कॾहिं पंहिंजे ज़बान ते मिल्कियत जो नालो न खणजांइ, वरी घर खां ॿाहिरि न ॾिसां समझी। बाबा खुश त आहीं न? हा हिते सभु ख़ुशि आहिनि, पर तूं डॉक्टरी जो इम्तिहान पास कयो? शाबाश पुट। कॾहिं था अचो? हलो मां इंतज़ार कंदुसि। ओके खुदा हाफ़िज़। दिलेर खान हाणे त दिलि ख़ुशि थियई न? मुंहिंजी मासूम न्याणीअ खे कारी करे माराए सुकून हासिल कयई न? अड़े पंहिंजे गंदगी ते बि कॾहिं नज़र विझो। कहिड़ी इहा शहज़ादी तुंहिंजी पाक दामन हुई? किनी आंगुर वॾी कारा। हाणे कारे खे मार पोइ तुंहिंजी गैरत ॾिसां। मुंहिंजी न्याणी बेगुनाह हुई, मां कंहिं बेगुनाह खे कारो करे कोन मारींदुसि। इहे सभु तुंहिंजा कम आहिनि तुंहिंजा। तूं पंहिंजे पुट जो रस्तो साफ़ करण लाइ कंहिं ग़रीब जी इज़त सां एॾी वॾी मदाद कई अथई, पर हिकु ॻाल्हि यादि रखी छॾजांइ त तूं ऐं तुंहिंजो औलाद बि सुख जो साह कोन खणंदो। मां चवां थो इहा कुते वारी भौंक बंदि कर। हाणे तूं पंहिंजे लाइ सोच। हाणे तुंहिंजे ज़ुल्म जी हद ख़तम थियण वारी आहे। अड़े तूं मर्द हणण खां बात न ईंदे न? मां तोखे इहो ॿुधाइण आयो आहियां त मां हाणे तुंहिंजो ॻोठु छॾे गाज़ी खाने ॻोठु वञी रहंदुसि। पोइ ॾिसां त तूं कीअं थो ज़ुल्म करी। ॾिसां थी गाज़ी खान तोखे पाण वटि कीअं थो विहारे। ममणो वरी ते कीअं आयो हरू भरू? अड़े आयो मुहांडो इहो ॿुधाइण त मां गाज़ी खान ॾांहुं लॾे वेंदुमि। इहो कमु त अञा बि ख़राबु थियो। हरू भरू छोड़ छा कंदो गाज़ी खान? साईं उहो तो वारो यार सूबेदार उहो बि बदिली थी वियो। हाणे अपां अहिड़ो अॾो सूबेदार आयो आहे जो कंहिंखे सुञाणे ई कोन थो। हरू भरू कंहिं कराई पंहिंजे यार जी बदली? साईं
ये सब कम काजी खान जाता हुआ भरू भरू काजी खान एड़ी रहाई वारो मुर्स थी वियो आहे इनखे बि बेले जो पाणी ज़रूर पीआरींदुसि